नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मिठी में खबर ॾींदा हलूं त ॻोठ मालहुण खांजी जे भील बिरादरी जो इंसाफ़ लाइ 7 ॾींहं ते भी मिठी में बुख हड़ताली कैंप जारी है। मुतासिन ॻोठाणन महेंद्रो भील, विष्णु भील ऐं ॿियनि दाहींदे चयो आहे त DC ऑफिस थरपारकर जे क्लार्कनि नरसिंह ठाकुर ऐं 2 ठाकुरनि जी ज़ातियुनि जो नोटिस वरितो वञे। थर जे ज़िले इंतज़ामिया असां सां इंसाफ़ करण बदिरां असांखे ख़ामोश रहण ते मजबूर कयो पियो वञे। हिननि चयो त असां मिसकिन माण्हुनि जा घर ढाहे पट कया विया आहिनि, असां ते कूड़ो केस दाख़िल कयो वियो, असांजे घरनि ते हमलो करे हरासा कयो वियो, पर असांजे दहां ॿुधण लाइ केरु तयारु न आहे। असां कानून लागू कंदड़ इदारनि खे इंसाफ़ जी अपील करियूं था। ॿिए पासे BIF जे मरकज़ी सदर सोरो भील, वकील लजपत देवजी भील BIF वफ़न सां गॾु कैंप ते पहुता। असां पंहिंजे हक़नि लाइ 13 जुलाई ते सूमर जे ॾींहुं ते पुरअमन तरीक़े सां रैली कढी बाईपास रोड ते धरणो हणंदासीं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awami news hd.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।